पीले पीले संगवारी, राम रस राम रस पीले। पीले पीले संगवारी, राम रस राम रस पीले। मानस गंगा के धार बोहत हे, मानस गंगा के धार बोहत हे, तुलसीदास के लिखे। पीले पीले, पीले पीले। पीले पीले संगवारी, राम रस राम रस पीले। पीले पीले संगवारी, राम रस राम रस पीले। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। जय। सभा बीच तुलसीदास महाराज की जय। बोल रामायण गंगा की जय। परम आदरणीय कथा के विशेषज्ञ श्रद्धालु संतजन, दाई ददा, भाई बहिनी, आप सबो ला हमर लोकसुर मानस परिवार गांव डमरू खर्चा, जिला बलौदा बाजार के जम्मो संगवारी के तरफ से आप सबो ला सादर प्रणाम, यथा योग्य शिष्टाचार। अब आप सबो के बीच हमर लोकसुर मानस मंडली के पहली वंदना माँ सरस्वती जी के पूजन आप सबो के चरणारविंद मा भेंट करत हे। लखन सिया रामचंद्र की जय। जय। उमापति महादेव की जय। सभा बीच तुलसीदास महाराज की जय। बोल रामायण गंगा की जय। परम आदरणीय कथा के विशेषज्ञ श्रद्धालु संतजन, दाई ददा, भाई बहिनी, आप सबो ला हमर लोकसुर मानस परिवार गांव डमरू खर्चा, जिला बलौदा बाजार के जम्मो संगवारी के तरफ से आप सबो ला सादर प्रणाम, यथा योग्य शिष्टाचार। अब आप सबो के बीच हमर लोकसुर मानस मंडली के पहली वंदना माँ सरस्वती जी के पूजन आप सबो के चरणारविंद मा भेंट करत हे। लखन सिया रामचंद्र की जय। सरस्वती दाई ओ, सरस्वती दाई ओ, पैया ला परौं तोर। माथ नवावं दाई दुनो हाथ जोड़, माथ नवावं दाई दुनो हाथ जोड़। सरस्वती दाई ओ, सरस्वती दाई ओ, पैया ला परौं तोर। माथ नवावं दाई दुनो हाथ जोड़, माथ नवावं दाई दुनो हाथ जोड़। नान नान लइका दाई तोर सरन म आएन। तोर सरन म आएन दाई, तोर सरन म आएन, तोर सरन म आएन दाई, तोर सरन म आएन। तोर दिए ले मैया ज्ञान बुद्धि पाएन। ज्ञान बुद्धि पाएन मैया, ज्ञान बुद्धि पाएन, ज्ञान बुद्धि पाएन मैया, ज्ञान बुद्धि पाएन। हंस के सवारी म होके, हंस के सवारी म होके कंठ म आबे मोर। माथ नवावंव दाई दुनो हाथ जोड़, माथ नवावंव दाई दुनो हाथ जोड़। राजत राज समाज म हो रामा। कोसल राज किशोर हो रामा, कोसल राज किशोर हो रामा। सुंदर श्यामल गौर तन रामा। विश्व विलोचन चोर हो रामा, विश्व विलोचन चोर हो रामा। हंस के सवारी म होके, हंस के सवारी म होके कंठ म आबे मोर। माथ नवावंव दाई दुनो हाथ जोड़, माथ नवावंव दाई दुनो हाथ जोड़। सरस्वती दाई ओ, सरस्वती दाई ओ, पइयां ला परंव तोर। माथ नवावंव दाई दुनो हाथ जोड़, माथ नवावंव दाई दुनो हाथ जोड़। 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 लखन सिया रामचंद्र की जय। राजत राज समाज महूँ, कोसल राज किशोर। सुंदर श्यामल गौर तन, विश्व विलोचन चोर। भरत प्रिय रामचंद्र की जय। परम आदरणीय श्रोता समाज, हाँ। आज हम सब ला सुंदर सत्संग करे के सौभाग्य प्राप्त होय हे। हाँ। एकर माध्यम हे रामचरित मानस। मानस। संत शिरोमणि बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज, हाँ। ए रामचरित मानस ला, हाँ। कलयुगिया प्राणी मन बर, हाँ। एक नौका के रूप म बना दे। बना दे। जेकर से आत्म कल्याण, विश्व कल्याण, जन समाज ला एक शिक्षा उपदेश मिल सकत हे। हाँ। जीवन के हमर विकास हो सकत हे। हो सकत हे। तो आओ, ए बाल कांड के पावन प्रसंग के अंतर्गत, हाँ। आप ला राम जानकी विवाह, हाँ। ज्ञान अउ भक्ति के मिलन के पावन प्रसंग जय हो। रखे के प्रयास करत हन। हाँ। गुरु विश्वामित्र जी महाराज हर अपन यज्ञ रक्षा करे खातिर बर, हाँ। राम अउ लक्ष्मण ला, हाँ। लेकर के आइस। हाँ। अउ ताड़का सुबाहु के वध करे के बाद में, हाँ। सुंदर वहाँ सत्संग के चर्चा चलत रहय। जय हो। उही बेरा म, हाँ। जनकपुरी ले पाती पहुंचिस। कहाँ? विश्वामित्र जी के पास में। हाँ। जिहाँ सुंदर स्वयंवर के आयोजन रखे रहिस हे। रखे रहिस हे। ए रामायण में, हाँ। एक ठन होथे प्रण स्वयंवर अउ एक ठन होथे स्वयंवर। स्वयंवर। तो जानकी जी के प्रण स्वयंवर के जेन आयोजन रहिस हे, हाँ। तो सुंदर पाती ल पा करके, हाँ। निमंत्रण ल पा करके जनकपुरी म पहुंचिन। पहुंचिन। अउ वो सुंदर जनकपुरी के, हाँ। राजमंडप म राम अउ लक्ष्मण जी बइठे हे, हाँ। जिहाँ देश देशांतर के बड़े-बड़े राजा महाराजा मन, हाँ। घलो इकट्ठा होय। होय भैया। जनकपुरी के नगर निवासी पुरवासी मन, हाँ। जब देखिन दुनों झन राजकुमार ल भैया, हाँ। ओकर सुंदरता ल, हाँ। तो खुशी के मारे ओमन गाए लगिन, झूमे लगिन। झूमे लगिन। अउ कइसन ढंग के, तो आओ सुनथन भजन के माध्यम ले। बोल श्री रामचंद्र की जय। जय। जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे दीदी, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे भैया, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे दीदी, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे भैया, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। बैठे हवे जनकपुर मा बड़े बड़े राजा हो, बड़े बड़े राजा। बैठे हवे जनकपुर मा बड़े बड़े राजा हो, बड़े बड़े राजा। धनुष तोड़े आए हवे, बाजत हवे बाजा हो, बाजत हवे बाजा। धनुष तोड़े आए हवे, बाजत हवे बाजा हो, बाजत हवे बाजा। अइसन सुघर, अइसन सुघर दिखे दुनो भाई, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवे राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। सब मंचन ते मंचु एक रामा हो, मंचु एक रामा। सुंदर बिसन बिसाल सिया रामा, बिसाल सिया रामा। मुनि समेत दो बंधु सिया रामा हो, बंधु सिया रामा। तहाँ बैठारे महिपाल सिया रामा, महिपाल सिया रामा। अइसन सुघर, अइसन सुघर दिखे दुनो भाई, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे दीदी, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे भैया, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे दीदी, जनकपुर मा शोर होगे ना। जनकपुर मा शोर होगे भैया, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। आए हवय राम धनुषधारी, जनकपुर मा शोर होगे ना। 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 सब मंचन ते मंच एक, सुंदर बिसद विशाल, मुनि समेत दो बंधु, तहँ बैठारे महिपाल। आदरणीय श्रोता समाज, हाँ। राजा जनक जी हे तौन ह, हाँ। राजा महाराजा मन के बइठे बर, हाँ, बड़ा सुंदर ढंग के व्यवस्था करे रहिस हे। करे रहिस जी। चार वर्ण होथे, हाँ। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र। हाँ। तो चारों वर्ण के बइठे बर सुंदर चार प्रकार के सिंहासन रखे रहिसे। हाँ। लेकिन प्रभु श्री रामचंद्र जी के बइठे बर, हाँ। हाँ, बड़ा सुंदर, बड़ा विशाल मणि के सिंहासन बनाए रहिसे हे। हाँ। जेमा गुरु विश्वामित्र के साथ में दोनों भाई बइठे रहिन हे। बइठे रहिन हे। अउ वो राज समाज में, हाँ। जतका भी नगर निवासी पुरवासी हे, हाँ। राजा महाराजा मन हे, हाँ। जेन मन ओला जेन भाव लगा करके देखय, देखय। भगवान हे तेन ओला उही भाव से दिखय। दिखय। क्रोधी मन ला क्रोध रूप में दिखय। हाँ। दया भाव ला दया रूप में दिखय। हौ। माता मन ला बेटा के रूप में दिखय। जय हो। गुरु मन ला शिष्य के रूप में दिखय। अच्छा। काबर रामचरित मानस हे तउन ह, हाँ। नौ रस से बंधे हुए हे। बंधे हुए। गोसाई जी महाराज बताथे, भैया, प्रभु श्री रामचंद्र जी हे तउन ह एक हे, हाँ। लेकिन देखने वाला मन अपन अपन, हाँ। मन ल जइसे लगावय, बस प्रभु उही किसम के दिखत हे। दिखत हे। अउ उही बेरा म राजा जनक जी हे तउन ह, हाँ। सखी मन ला आज्ञा देथे, हाँ। कि भैया, माता जानकी ला तुमन लेकर के, हाँ। धनुष पूजन करे खातिर बर आवव कहिके। आवव। माता जानकी हे तउन ह सात सखी आगू अउ सात सखी पाछू। पाछू। बीच में माता जानकी हे। हाँ। अउ रंग मंडप में, हाँ। अउ यज्ञशाला में आवत हे। हाँ। त कइसना आवत हे? कइसना? तो बड़ा सुंदर ओमन गीत गावत, गावत हे। गुणानुवाद करत ओमन आवत हे। हाँ। आओ सुनथन भजन के माध्यम ले, बोल सीता मैया की जय। जय। लखन सिया रामचंद्र की जय। पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई। पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई, पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई। धरे हाथ मा जयमाला कंचन थारी, धरे हाथ मा जयमाला कंचन थारी। पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई। छुम छुम बाजे पैजुनिया। छुम छुम बाजे पैजुनिया, छुम छुम बाजे पैजुनिया। धीरे धीरे जब चले जानकी, छुम छुम बाजे पैजुनिया। छुम छुम बाजे पैजुनिया, छुम छुम बाजे पैजुनिया। गावय गीत मनोहर सुघर, हिलमिल सबो सखियां। हिलमिल सबो सखियां, हिलमिल सबो सखियां। ओ, गावय गीत मनोहर सुघर, हिलमिल सबो सखियां। हिलमिल सबो सखियां, हिलमिल सबो सखियां। सोहे माथ मा मटुकिया सुंदर साड़ी, सोहे माथ मा मटुकिया सुंदर साड़ी। पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई। जानिस अवसर सिया तब पठई जनक बोलाई। पठई जनक बोलाई, पठई जनक बोलाई। जानिस अवसर सिया तब पठई जनक बोलाई। पठई जनक बोलाई, पठई जनक बोलाई। चतुर सखी सुंदर सकल सादर चली लवाई। सादर चली लवाई, सादर चली लवाई। ओ चतुर सखी सुंदर सकल सादर चली लवाई। सादर चली लवाई, सादर चली लवाई। सोहे माथ मा मटुकिया सुंदर साड़ी, सोहे माथ मा मटुकिया सुंदर साड़ी। पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई, पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई, पग ढारे जनक जी के बेटी प्यारी, पग ढारे जनक जी के सीता माई। जानि सुअवसर सिय तब पठई जनक बोलाई। चतुर सखी सुंदर सकल सादर चली लवाई, सादर चली लवाई। आदरणीय सज्जनों, हाँ। माता जानकी हे तौन, हाँ। बड़ा सुंदर ढंग से वो धनुष के, हाँ, पूजा अर्चना करे के बाद में वापस अपन महल में चले जाथे। चले। ये डहर बर राजा जनक जी हे तौन हा, हाँ। सेवक के द्वारा, हाँ। राजा मन के बीच में, बीच में। संदेश भेजथे कि भैया, हाँ। इहाँ जतका भी आए हो, अपन अपन ताकत ला आजमावव। आजमावव। जेन भी राजा महाराजा, हाँ, ये धनुष ला उठा दिही, हाँ, तो ओकरे गला म माता जानकी हर वरमाला पहिराही अउ राजा जनक के दमाद कहाही। कहाही। जब ये प्रण सुनिस, हाँ, तो जतका झन अभिमानी राजा आए रहिन हे, हाँ, तौन मन ताव के साथ में, हाँ, कोनो ह छाती ठोकत, हाँ, कोनो ह भुजा ठोकत, कोनो जंघा पीटत, हाँ, जावय कि देख, ये धनुष ला मैं तोड़ दूं कहिके। हाँ। लेकिन कोनो राजा महाराजा मन वो, हाँ, धनुष ला तिल भर नइ सरकाय सके। हाँ। एक एक करके पहिली गिन, हाँ। ओकर बाद में फेर विचार करथे कि एक काम करो जी, चलो सबे के सबे जाबो। हाँ। सबे के सबे जाबो, ओकर बाद में धनुष ला तोड़बो। हाँ। प्रण ये हे ना, धनुष तोड़े के। तो भूप सहस दस एक ही बारह। हाँ। गोसाई जी महाराज बताइस, 10,000 राजा हे तौन हा एके संघरा वो धनुष के तीर म गिन। हाँ। लेकिन उही बेरा म सबके मन म कपट छा गे। कइसना जी? का कपट छा गे? हाँ। भाई, पहिली धनुष उठाना हे। हाँ। ओकर बाद में माता जानकी एके झन हे। हाँ। बीच मल्लयुद्ध होना हे। हाँ। त जेन मल्लयुद्ध म विजय हासिल करही, हाँ, त ओकरे गला म वरमाला पहिराही। तो कपट ये छा गे कि भाई, अभी ताकत ला मैं लगा दूं धनुष म, हाँ। त मल्लयुद्ध के बेरा त मैं हार जाहूं। हार जाहूं। हैं? बड़ा चतुर रहिन कहा जाए। त मही भर ताकत नहीं लगाहूं त का होगे? हाँ। बाजू वाला तो ताकत लगाबे करही। लगाबे करही। त अइसने एके झन नहीं सोचत हे। हाँ, हाँ। भूप सहस दस, 10,000 राजा हे सोचत हवय, हाँ, कि मैं भर ताकत नहीं लगाहूं त काय होही? काय होही? अउ सबे के सबे भैया, हाँ, हाथ ल लगाए हे, ताकत ल कोनो नहीं लगावा। एकर सेती गोसाई जी महाराज बताइस, हाँ। भूप सहस दस एक ही बारह, लगे उठावन टरई न टारा। टारा। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जही कुंवारी। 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 ए दुनिया मा बीर नइये, ए दुनिया मा बीर नइये कोनो धनुषधारी। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जही कुंवारी। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जही कुंवारी। देश देश मा नेवता भेजेंव, सब राजा ला बुलाएंव। देश देश मा नेवता भेजेंव, सब राजा ला बुलाएंव। कोनो राजा धनुष तोड़ही कहिके आस लगाएंव। कोनो राजा धनुष तोड़ही कहिके आस लगाएंव। कोनो राजा धनुष नइ तोड़िन। कोनो राजा धनुष नइ तोड़िन, निंदा होही मोर भारी। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जाही कुंवारी। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जाही कुंवारी। मुरली मनोहर विजय बड़ी हो राम भजो सिया रामा। कीर्ति अति कमनीय हो रामा, राम भजो सिया रामा। पावनिहार बिरंचि जनु हो राम भजो सिया रामा। रचन धनु दमनीय हो रामा, राम भजो सिया रामा। कोनो राजा धनुष नइ तोड़िन। कोनो राजा धनुष नइ तोड़िन, निंदा होही मोर भारी। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जाही कुंवारी। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जाही कुंवारी। ए धरती मा बीर नइये। ए धरती मा बीर नइये कोनो धनुषधारी। राजा जनक कहिथे मोर बेटी रहि जाही कुंवारी। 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 कुंवरी मनोहर विजय बड़ी, कीरति अति कमनीय। पावनिहार विरंचि जनु, रचेउ न धनु दमनीय। भैया, हाँ। राजा जनक तन विचार करथे कि आज मोर बेटी के योग्य कोई वर विधाता लिखेच नइ हे। लिखेच नइ हे। अब जब बाणी ला सुनिस तो लक्ष्मण जी महाराज हर कूद बैठिस। कूद बैठिस। काबर? ओह शेषा अवतार हे। हाँ। अउ कहिस का, अरे सच्चे योद्धा, सच्चे छत्री अपमान नहीं सह सकते हैं, जिसको सुनने की ताव नहीं, वह चुप कैसे रह सकते हैं। रघुवंशी वीरों के होते, रघुवंशी वीरों के होते ऐसा भी कोई कहता है, जैसा अफसोस भरा भाषण मिथिला के राजा का है। हाँ। कहिस कि भैया, हे गुरुदेव, अगर तोर मैं आज्ञा ला पावंव, ते धनुष के काय बात हे, पूरा ब्रह्मांड ला मैं ह उठा के तहस नहस कर सकत हंव। कर सकत हंव। तो ये क्रोध देखिस, हाँ। तो प्रभु राम हे तउन ह लक्ष्मण जी महाराज ला इशारा करिस अउ इशारा के द्वारा ओला शांत कराथे। हाँ। गुरु विश्वामित्र जी महाराज हर कहिस कि राम, तैं उठ, अउ उठे के बाद म ये धनुष ला तोड़ के तैं देखा दे। हाँ। उठहु राम भंजन भव चापा। हाँ। अउ जब प्रभु श्री रामचंद्र जी ह वो धनुष ला तोड़े खातिर बर, हाँ, आगू बढ़थे, उही बेरा म माता सुनैना हे तउन ह मन म विचार करे लगथे कि देख तो, आज बड़े-बड़े राजा महाराजा मन, हाँ, ये धनुष ला तिल भर सरका नइ सके, नइ सरका सके। ये छोटे से बालक हे तउन ह जात हे, हाँ। एमा एकरो अपमान हे, हाँ। अउ एकर ले ज्यादा हमर मन के अपमान हे। अपमान हे। एला कोनो रोकत काबर नइ हे, हाँ। एला समझावत काबर नइ हे, हाँ। टोकत काबर नइ हे। माता सुनैना हे तउन ह मन म गुने लगथे, सोचे लगथे, अउ कहे लगथे, अउ सुनिन भजन के माध्यम ले। बोल श्री रामचंद्र की जय। जय।